किया था कि आप पीटीवी और रेडियो पाकिस्तान को और एपीपी को आप बीबीसी के खतूत पर आज़ाद बोर्ड्स के तौर पर चलाएंगे, उसका क्या हुआ? आपने कहा था कि सारी दुनिया के लोग जो है वो पाकिस्तान में नौकरियां ढूंढने के लिए आएंगे। उसके बाद फिर आपने इस पे जो है वो झंडा उठाया कि देखिए हमने रेमिटेंसेस पे कितने पैसे वापस मंगाए और कितने लोग जो है वो मुल्क छोड़कर चले गए नौकरी करने के लिए। तो जो असल जो सवालात हैं, जो आपकी असल कारकर्दगी है, वफाक को आपने कितना मजबूत किया, इजहार राय की आज़ादी का क्या हुआ, करप्शन इंडेक्स का क्या हुआ, ये सारी चीजें जो है जिसका उनको जवाब देना चाहिए, उसके सामने इन्होंने एक स्मोक स्क्रीन लगा दी है। आप ये चाहते हैं कि जो नॉन इश्यूज है उस पर बात हो, हुकूमत भी इसके चक्कर में पड़ी रहे कि जी वो मुरासला था, खत था, केबल था, मुदाखलत थी, साजिश थी, क्या था, वो आप इस ट्रक की बत्ती के पीछे चले, न इनको काम करने दे और न ये बताएं कि आपने क्या किया। तो जो सवाल है वो जो पंजाब में कहते हैं ना कि कीता कीजे, तो असल बात वही है। अच्छा, आज एक बड़ी इंटरेस्टिंग चीज है जो कि मैं सुन रही थी प्रेस कॉन्फ्रेंस में, जिस तरह से वो अदलिया को निशाना बना रहे थे, बार बार अपनी तकरीरों में भी उन्होंने बनाया है, और दूसरे ही लम्हे उन्होंने ये कहा कि मैं ये डिमांड करता हूं कि एक ओपन हियरिंग, एक जुडिशल कमीशन तश्कील दिया जाए और इस पे ओपन हियरिंग की जाए सबके सामने रिगार्डिंग दिस मरासला। तो मैं ये हैरान थी कि फिर आप क्या प्रेशराइज कर रहे हैं अदलिया को कि उस किस्म का फैसला दें कि जिस किस्म का फैसला उन्हें सूट करता है, क्योंकि एक सांस में आप कहते हैं कि अदलिया की मतलब 12 बजे कोर्ट्स कैसे खुल गई, और दूसरी ही सांस में आप कहते हैं कि मैं चाहता हूं कि आप जो है वो फौरन हियरिंग करें। और उन्होंने उस 63 ए का भी उन्होंने हवाला दिया कि वो क्यों नहीं सुना जा रहा, मतलब सब कुछ हो गया वो नहीं सुना जा रहा, उसका भी उन्होंने किया। तो मुझे नहीं समझ में आ रहा कि इमरान खान साहब की सियासत इस वक्त क्या बताना चाह रही है कि चीफ इलेक्शन कमिश्नर वो खराब हैं, अब जो अफसरान तैनात कर रही है मौजूदा हुकूमत वो सब अपनी मर्जी के किए जा रहे हैं। तो क्या इमरान खान साहब ने अपनी मर्जी के लोग नहीं लगाए थे, चाहे वो नैब में था, चाहे वो एफआईए में था, चाहे वो 50 दफे चीफ सेक्रेटरी तब्दील किए गए, पंजाब की आईजी पंजाब तब्दील किए गए। व्हाट आई एम ट्राइंग टू से ओवर हियर इज रजा कि किस तरह से लोग और उनके फॉलोअर्स इस चीज को समझ नहीं पा रहे। आप पीटीआई के सपोर्टर्स से बात करें, वो एग्जैक्टली वही बात करते हैं जो इमरान खान साहब करते हैं, और उनसे आप सवाल करें, वो सवाल का जवाब ना देना पसंद करते हैं, ना उस पर सोचना पसंद करते हैं। ये एक इंतहाई खतरनाक सिचुएशन है। बिल्कुल बिल्कुल है जी। मुजम्मिल साहब, आपको आपने अंपायर की तरह उंगली उठाई, बताइए। मैं तो घबरा गया। देखिए मेरी बात सुने। मुर्जा सोलंकी साहब ने कहा वो हर एक का इस्तीफा मांगना चाहते हैं, नहीं, बात यह है कि वो जिसका इस्तीफा मांगना चाहते हैं वो नाम उनकी जुबान पर नहीं आ रहा। हाँ, आप मेरी बात समझे, इस्तीफा तो उन्हें बाजवे का चाहिए, और नाम वो कभी लेते हैं, वो हमारे यहाँ है ना, सुनाना तीनों कहना नू नू वाली बात है, नाम लिया नहीं जा रहा उनसे सही तरह, बाजवे का मुंह से डर रहे हैं, अंदर से कांपे टांग रही हैं। कभी फॉलोअर्स को कहते हैं ट्रेंड बना दो बाजवे खिलाफ, कभी कुछ कहते हैं भाई हिम्मत कर, शेर बन, नाम ले, क्यों नहीं लेता तू कि मुझे बाजवे ने निकाला है, बाजवे का इस्तीफा चाहिए। हम भी माने तू एक लीडर है, तूने बाहर आके सही बात की है, कभी अमेरिका पे डाल देता है, कभी चीफ इलेक्शन कमिश्नर पे डाल देता है। ये कोई हिम्मत और जुर्रत वाली बात नहीं है। मतलब नवाज शरीफ बनना आसान नहीं है, मतलब बात नहीं, हिम्मत कर, बात कर यार, इमरान खान के तेरे साथ हुआ क्या, हम भी माने कि तूने बात की है, मुंह से तेरे जुबान से लफ्ज निकलता नहीं है, सही जो तेरे साथ हुआ है तू बताने को तैयार नहीं है, फिर कहता है मेरा साथ दे। जी, अब ये आपने पते की बात कर दी, इस पे अब इंसान क्या ही कहे, लेकिन मैं इतनी बार जरूर कहूंगा। सोलंकी साहब भी ये बात नहीं कर रहे थे, अपने शहर की बहुत साइड नहीं सारी बात है, नहीं देखिए उनकी टीम, उनकी जो हिकमत अमली, जो नादिया आप जिसका जिक्र करी ना, फसाद या फितना क्रिएट करने का, एक तो ये कि उनकी तरबियत पिछले जो है 7-8 साल में इस तरह से हुई है, 2014 से खुसूसन, कि जो उनके सियासी मौलमीन थे रादर, उन्होंने ये पॉलिटिक्स ऑफ डिस्टेबलाइजेशन उनको सिखाई है, किस तरह से फसाद पैदा करो, अदम इस्तेकाम पैदा करो, चलने ना दो गवर्नमेंट को, किसी भी गवर्नमेंट को, हर एक को बुरा भला बोलो, और वो बात इतनी बार दोहराओ
کہ لوگ اس کو سچ ماننا شروع ہو جائیں. ٹھیک ہے نا. اب ان کے علاوہ اس وقت پاکستان میں ہر سیاستدان چور ہے. مطلب اپنے جو اتحادی اپنی پارٹی کے اندر جو لوگ ہیں, شیخ رشید اور ان کو اور یہ پرویز الہی, یہ ان کو کیا کیا نہیں کہہ چکے, لیکن ہیں ان کے ساتھ ہی, اور وہ بیانیاں بنا چکے ہیں. دوسرا جو مسئلہ ہے جو مزمل صاحب بات کر رہے ہیں کہ ان کی اس وقت اسٹریٹجی یہ ہے کہ یہ جلسے انہوں نے 3 کیے, بڑے 2 کیے, اور اس کا اب وہ کرنا چاہ رہے ہیں اور بھی اس کو مزید فالو اپ. وہ آئیڈیا یہ تھا کہ پریشر ڈالو کہ ادارہ جو ہے وہ اندر سے جن کا جو ہے آرمی کی لیڈرشپ جو ہے اس کو جا کے پریشرائز کرے اور کہے کہ جی اس کو واپس لے کر آؤ. ٹھیک ہے, واپس لے کر آؤ یا تبدیلی ہو جائے. اچھا, یہ دونوں چیزیں ناکام ہوگی, اور یہی پاکستان کے سیاستدانوں کی بہت بڑی ناکامی کی وجہ یہ ہے کہ وہ اس ادارے کو اچھی طرح جانتے نہیں ہیں, سمجھتے نہیں ہیں. ان کا یہ خیال ہوتا ہے کہ وہ اس طرح کی چیزیں کر کے اپنے من پسند جرنیلوں کو لگا کے فار ایگزامپل ایک عہدے کے اوپر, تو وہ بھول جاتے ہیں کہ کوئی بھی جنرل ہو, بریگیڈیئر ہو, وہ اپنے ادارے کے سب سے پہلے اس کی لائلٹی جو ہوتی ہے وہ اپنے ادارے سے ہوتی ہے. یہ ایک انسٹیٹیوشنل انٹرسٹ کی بات ہوتی ہے. ادارے کے جو ویو ہوتا ہے, ورلڈ ویو ہوتا ہے, مفادات جو ہوتے ہیں, وہ اس کو سیاستدان انڈر ایسٹیمیٹ کرتے ہیں, اور وہ سمجھتے ہیں کہ آپ اگر کسی ذاتی 1-2 لوگوں کے ساتھ آپ کی اچھی سلام دعا ہو گئی تو بس آپ کا کام ہو گیا. ایسا نہیں ہے, ایسا یہ چلتی نہیں. یہ بڑی ایک ڈسپلنڈ فورس ہے, اور جو بھی اس کی ایک ماضی رہا ہے اور اس کا حال ہے اور ایک مستقبل ہے, اس میں کبھی بھی یہ نہیں ہوا کہ انہوں نے ایک سیاستدان کی خاطر, ایک لاڈلے کی خاطر جو ہے اپنے ادارے کو داؤ پہ لگا دیں. وہ ایسا تو ہونے والا ہے ہی نہیں. اور اگر خان صاحب کی یہ خام خیالی ہے تو میرے خیال سے ان کو جو ہے صحیح مشورہ بھی نہیں مل رہا. دوسری مجھے یہ لگتا ہے کہ ان کے کچھ قریبی ساتھی جو ہیں وہ بھی ان کے لیے گڑھا جو ہے نا وہ تیزی سے کھود رہے ہیں. وہ ان کو مزید اس میں ڈالے جا رہے ہیں کہ یہ کیا کہ سازش امریکہ اور جنرل باجوہ کے خلاف ٹرینڈز, جس کا ذکر کیا مزمل صاحب نے بھی, بڑی اس کی بات ہوئی, اور یہ ان کو گڑا بھی کھودا جا رہا ہے. میرے پہ ڈال دیں نہیں, آپ ظاہری بات ہے, بات تو آپ ہی نے آغاز کی, پھر آپ نے تو کیوں لی ہے نا. تو بات یہ کہ یہ وہ گڑا بھی کھود رہے ہیں. اور فائنل پوائنٹ اس میں یہ آتا ہے کہ وہ جو نام نہیں لے رہے مزمل صاحب, اور وہ ذرا احتیاط, اب آپ نے دیکھا نا سافٹ ویئر ان کا اپڈیٹ ہو گیا ہے, الوی صاحب کی ابھی ہو گیا, ان کا یہ اب ظاہری بات ہے وہ دیکھ رہے ہیں کہ بھئی تبدیلیاں تو ہونی ہیں اس سال کے آخر میں, اور ان تبدیلیوں کے بعد ہو سکتا ہے کہ ہمارا جو قرہ جو ہے نکل آئے, اور اس لیے ہم کیوں ادارے کو ناراض کریں, کیونکہ وہ اگر ناراض کر دیا تو پھر تو یہ کافی عرصے تک کام سے گئے. مجھے تو یہ چلیں میں آپ کے شو میں پھر یہ کہتا ہوں کوئی تبدیلی نہیں ہوتی. اچھا چلے آج ہے جناب اپریل 23 ہے, بروز ہفتہ. یہ میں نے جو ہے نا اگر عمران خان کی تبدیلی کی امید پہ بیٹھے ہیں تو تبدیلی نہیں ہوتی. بس گل مکی نا.